दाई, ए दाई, दे ना 10 रुपया, गुपचुप खाहूं। मैं कहाँ ले पाहूं पैसा रे? जा अपन दाई करा मांगबे। कभी भी तोर से पैसा मांगथों त अइसने बोल देथस, दाई करा मांग करके। तोर नंग मांगत हों, तै दे ना। तोर ददा धराए हे मोला पैसा, एको कानी तोर दाई के मारे बांचिस तव तो मोला धराए हे, धराए रहितिस तो देतेंव, कहाँ ले पाहूं मैं पैसा? अभी तोर नंग पैसा नहीं हे कहत हस, अउ भजन कीर्तन करे जाबे तो नारियल, फूल, चाउर सबके लिए पैसा हो जाथे तोर नंग, अपन नाती का एको रुपया नहीं दे सकत हो। कहाँ ले पाहूं बेटा पैसा रे? तोर दादाजी रहिस हे तो मोला धरावत रहिस, अब तो तोर बाप ह भी नहीं धराए मोला पैसा, तो कहाँ ले पाहूं बता ना तहीं। माना के दादा के नाम दास रहिस, लेकिन तै अतका बिंदास कैसे हो जाथस ओ? का चीज बर बिंदास कहेस मोला रे? का करे हों मैं? अरे, मैं वो नहीं कहे हंव, मोर कहे के मतलब बिंदास के मतलब बिना दादाजी के तोर जिंदगी अधूरा हो गे दाई, तेला कहत हंव। हव बेटा, देख ना रे, छोड़ के चल दिस तोर दादा हर। मोर दाई के कान बहुत तेज हे यार। ले दाई, तैं ज्यादा टेंशन मत लिए कर, पेंशन लिए के उमर में तैं टेंशन लेके बैठे हच। मैं कतका दुख पावत हों तेला तैं नहीं जानच रे बेटा, तैं अभी नानकुन हच रे। का दुख पावत हच ओ? बने तो रहत हच, ए दे खात हच, पियत हच, बने सुतत हच, उठत हच, त भजन कीर्तन करत हच, अउ का दुख पावत हच तैं ह? मोर बहू बेटा मन के मारे मोका जिए बर मिलही रे? तोर दाई का देख ले, खाना बनाथे त नून के पता, ना मिर्चा के पता, ना हरदी के पता। मोर बेटा आनी बानी के ला ला के रखत हे, तभो ले नहीं बउरय ओ सब ला, सब ला अपन मइके म दे दे के आ जाथे। फेर ए दाई के चालू हो गे। तैं कइसे करथच ओ? जब देखो तब मोर अम्मा के बुराईच करत रथच, अतका तोर बर करथे, तभो ले तैं ओकर बुराईच करत रथच। नहीं कहंव, नहीं कहंव ददा, आजकल कहे के लायक नहीं हे बिल्कुल भी। यू नाती ला भी सिखोए पढ़ोए हे, आनी बानी के मोला कहत हे ददा, नहीं कही दाई, हमन नहीं कही, बिल्कुल नहीं कही। अरे, मैं पागल हो जाहूं भाई, के तोला पैसा नहीं देना हे ना, तो चुपचाप बैठे रहो, जात हों मैं अपन अम्मा करा मंगिहूं। हाँ, हाँ, जा, जा, मांगबे अपन अम्मा करा, उही तो धरे रथे, उही तो मालकिन हे घर के। मोर बेटा दिन रात मेहनत करके कमाथे, तेला खुसेर के धरे रथे टेटिया के, ओकर मइके वाला मन आथे तो आनी बानी के खवाथे। मांगा, मांगा, ओकरे कना, मालकिन हे वो मालकिन।